Assalamualaikum guys, this is me Memuna. I study in class 8. I will tell you about this art. First of all, मुझे आर्ट जो शौक कीअं आयो मां तव्हांखे इहो ॿुधाईंदसि। मुझे आर्ट जो शौक ईअं आयो, स्कूल में आर्ट थींदो, काफ़ी फ्रेंड्स आर्ट कंदियूं एंड आर्ट करण भी हिकिड़ी नेमत आहे। अल्लाह ताला सभिनीनि खे जेको आहे टैलेंट ॾिनो आहे हर शइ जो, ऐं मूंखे असां सभिनीनि खे घुरिजे त पंहिंजो टैलेंट शो करायूं। आर्ट हिकिड़ो टैलेंट आहे, सिर्फ़ु मां ई न, मां चाहींदमि जेकी भी पूरी दुनिया आर्ट जेको पंहिंजो टैलेंट शो करे।